अस्सलामुअलैकुम नाज़रीन। प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, सॼो मुल्क दहशतगर्दी जी लपेट में आहे। हुकूमत पारां तालिबान सां ॻाल्हियुनि वारो मरहलो पिणु तातुल जो शिकार आहे, जॾहिं त वेढ़ाकनि पारां बि कार्रवायूं जारी आहिनि ऐं हुकूमत जो चवणु आहे त वेढ़ाकनि ख़िलाफ़ जवाबी कार्रवाई कई वेंदी ऐं इहो सिलसिलो पिणु हलंदड़ ईंदड़ वक़्त में अमन अमान जे हवाले सां हुकूमत ऐं पार्लियामेंट में वेठल पार्टियूं इनखे कीअं ॾिसंदियूं, उन्हनि जी हिकमत अमली छा हूंदी। अॼोके प्रोग्राम में इन ते ॻाल्हाईंदासीं। असां सां स्टूडियो में महिमान आहिनि पीपल्स पार्टी जो MP ख़ैरुन्निसा मुग़ल। वॾी महिरबानी अवां जी, अमां प्रोग्राम में आहियूं। ख़ैरुन्निसा ई ॿुधायो त तालिबान कमेटी हुकूमती कमेटी में ॻाल्हियूं तातुल जो शिकार थियण खां पोइ हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उनखे तव्हां कीअं थी ॾिसो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभिनी खां पहिरीं तव्हां जे बैकग्राउंड ते ज़रूरु हिकिड़ी रोशनी विधसि। हालांकि घणनि ॾींहंनि खां इहा बहस त हलंदड़ आहे, पर मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं मौजूदा सूरत हाल खे ॾिठो वञे त हुकूमत बेशक उहा नून लीग जी आहे, बल्कि कंहिं जमात सां तालुक़ रखंदी हुजे हा, पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हमेशह मौक़िफ़ इहो रहियो आहे त जमहूरियत खे हलणु ॾिजे। ऐं उन जी में पहिरीं शर्त इहा हूंदी आहे कि जेकॾहिं का हुकूमत अचे थी, उनजी जेकॾहिं पॉलिसी कंहिं मौक़िफ़ ते हिकिड़ी सुठी पॉलिसी आहे त उन सां गॾु बि बीहे। त असांजो मौक़िफ़ इहो रहियो नंबर 1। उन खां बाद में इहो आहे कि जेकॾहिं तातुल जो शिकार जेकॾहिं थिया आहिनि मुज़ाकरात, उन जो हिकिड़ो बैकग्राउंड आहे। उन में इहो आहे कि जिन सां असां मुज़ाकरात करण पे वियासीं उन्हनि खे असांजी कुझु जमायतुनि जे तरफ़ खां कुझु शइ अहिड़े तरीक़े सां मिलियल आहे, डायरेक्ट या इनडायरेक्ट चइजे, बल्कि आउं चवंदसि डायरेक्ट शइ मिलियल आहे। ऐं जिन जी वजह सां इहो आउं चवण में बिल्कुलु आउं को शक शुबो न करणु घुरिजे कि हुकूमत जी विल खे असां न चवंदासीं कि उनजी विल कोन्हे, पर जेकर कन्फ्यूजन किथे क्रिएट कई वई आहे हुकूमत जे लाइ त उहा उन्हनि कुझु जमायतुनि कई आहे, जंहिं हिकिड़े तरफ़ त उन्हनि मुज़ाकरात जे हिकिड़े फ़रीक़ खे तालिबान खे कुझु शइ ॾिनी ऐं उन्हनि खे थोरो इनडायरेक्ट या डायरेक्ट मैसेज कयो कि दे आर राइट ऐं हू हिकिड़ो जदोजहद पिया कनि, हुकूक जी जदोजहद पिया कनि। ऐं ॿिए तरफ़ इहा आहे कि उहो जेको असांजी सभिनी जमायतुनि जो जेको मैंडेट हिकिड़ो मिलियल हो हुकूमत खे, बल्कि मिलण बि घुरिजे, छो त हिकिड़ो गॾियल क़ौमी हिकिड़ो मफ़ाद ते PCB, त उहो हुननि खे पूरी तरह मिली कोन सघियो हुकूमत खे। उहो ईअं जेकॾहिं 3-4 वॾियूं जमायतूं जेकॾहिं उहे हिकिड़ो ॿराए रखंदियूं, बल्कि सिंधी में ईअं खणी चइजे कि ॿई गिदरा मुठ में रखणु ऐं ॿई रस्ता गॾु इख़्तियार के तव्हां हुन पासे वियो ऐं तव्हां क़ौम जे मफ़ाद में बि ॻाल्हायो था ऐं पर साॻी तरह वक़्त में तव्हां हुननि जा हामी आहियो। इते हुकूमत कंफ्यूज़ थी, छो त हुकूमत जे लाइ इहा कंफ्यूजन पैदा थी कि हिकदमि में इहो फ़ैसिलो वठी कोन पई सघे। जेकॾहिं हिकु इहो फ़ैसिलो कि हिन जे ख़िलाफ़ु जेकॾहिं मुज़ाकरात हाणे बिल्कुलु कंहिं तरफ़ रुख इख़्तियार कोन पिया कनि, सिधो हुनजो मौक़िफ़ आहे हिकिड़ो तालिबान जो कि हू जेको आहे असां खां पंहिंजी रिट पिया मञाइणु चाहिनि, पर उन जे बावजूदि हुकूमत इहो क़दम खणण में कंफ्यूजन जो शिकार आहे, सिर्फ़ु इन चंद जमायतुनि जे करे, जंहिं में नाला खणी वठी सघां थी, छो त हींअर हुननि जा को नुमाइंदा मौजूदु कोन्हनि। इन वजह सां थोरो मूं कयो पियो, पर लाज़मी हिकिड़ो बहस त करणी आहे, हिते ॿुधाइणो आहे कि जमायत इस्लामी जो पंहिंजो मौक़िफ़ आहे कि हुननि जे ख़्याल में त ही हुकूक जी जिदोजहद आहे, हालांकि दहशतगर्दी आहे। रियासत जे अंदरि रियासत ठाहिणु हिकिड़ो तमामु वॾो जुर्म आहे। आइन में बि हिन जे ख़िलाफ़ु जेका आहे इहो ई आहे कि उनखे दहशतगर्द करार ॾिनो वञे, उनखे गद्दार करार ॾिनो वञे। ॿिए तरफ़ तहरीक इंसाफ़ जो बि कुझु अहिड़े ई क़िस्म जा ख़्यालात आहिनि, त उन वजह सां इहो तातुल जो शिकार न थियनि हा। जेकॾहिं ही असां वटि मुज़ाकरात कुझु शराइत ते रखिया वञनि हा त हुननि खे बि थोरो सो सोचण जो मौक़ो मिले हा कि हा भई सभु जमायतूं हिकिड़े हंध ते मुतफ़िक़ आहिनि, जेकॾहिं असां हिन सां मुज़ाकरात करियूं था त असां कहिड़ी बेस ते करियूं था। पर असांखे तव्हां ॾिसो मुज़ाकरात थींदा आहिनि बराबरी जी बुनियाद ते। असांखे हिननि बिहारियो जॾहिं कि असां जीअं कटहड़े में असां बीठासीं, पर क़ौमी ऐं मुल्की मफ़ाद जी ख़ातिर जमहूरियत खे हिकिड़ो मौक़ो ॾियण खे, हिकिड़ो जमहूरी अंदाज़ में हुकूमत खे हलणु घुरिजे, उनखे हिकिड़ो मुज़ाकरात खे मौक़ो ॾियण जे लाइ असां इहो बि बर्दाश्त कयो। अच्छा, मुज़ाकरात खे मौक़ो ॾियण जे हवाले सां तव्हां नथियूं सम्झो त हुकूमत जो फ़ैसिलो कंहिं हद ताईं दुरुस्त, हुकूमत इहो ई मौक़िफ़ रखियो त जेकी तालिबान जा मुख़्तलिफ़ ग्रुप्स आहिनि, जेकी ॻाल्हियूं करणु चाहिनि था उन्हनि सां ॻाल्हियूं कयूं वेंदियूं, ऐं जेकी ॻाल्हियुनि खां पोइ हुकूमत जी फेवर में ईंदा त उन्हनि सां गॾिजी जेके
दहशतगर्दी जूं कार्रवायूं कनि था उन्हनि ख़िलाफ़ कार्रवायूं कयूं वेंदियूं गॾिजी। ॾिसो मूं तव्हांखे चयो सभिनि की असां हर हाल में हुकूमत खे यकीन दहानी ॾियारी की हुननि खे असां हुननि सां गॾु आहियूं, असां हुननि खे मैंडेट ॾिनो ऐं जेकॾहिं हुकूमत इहो सम्झो पिए त असां हुननि खे मुज़ाकरात जो हिकिड़ो मौक़ो ॾियूं त असां हुन में बि गॾु हुआसीं। बावजूदि इन जे के माज़ी में पाकिस्तान पीपल्स पार्टी इहो तजुर्बो करे चुकी, हुन मुज़ाकरात बि कया जेके नाकाम थिया, असां खां पैसा वरिता, असां खां पंहिंजी मर्ज़ी जा माण्हू बि छॾाया, उन खां बाद में बि ॻाल्हि उते जो उते रही बल्कि वधीक थी ऐं उन जे नतीजे में असांखे ऑपरेशन बि करणो पियो, फौजी ऑपरेशन सवात में ऑपरेशन थियो, 17 मां 15 जॻहियूं असां ख़ाली बि करायूं, पर उन खां पोइ बि असां हींअर बि लबैक चयोसीं छो त सभिनी जमायतुनि जो इहो मौक़िफ़ रहियो। तंहिं करे पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह इहो चाहियो कि जमहूरी अंदाज़ में हलणु घुरिजे, हुकूमत जो फ़ैसिलो सही हो। ॻाल्हि इहा थी अचे असां पहिरें ॾींहं खां वठी जॾहिं मुज़ाकरात बि हुननि सां करणु लॻा, असांजे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी बि उन वक़्त में बि इहो चयो कि तव्हां मुज़ाकरात करियो था पर कहिड़ियुनि शर्तुनि ते। सभिनी खां मेन त इहो आहे सभिनि कॉमन सेंस जी ॻाल्हि आहे, हाणे असां वटि एतिरो वक़्तु बि कोन्हे, असां माज़ी में बि इलाही कुझु विञाए चुका आहियूं, त इहो त असांजो हक़ु ठहियो पिए कि हुननि खे पहिरियों त असां पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू इहो ॾियूं कि असां मुज़ाकरात कंदासीं त पाकिस्तान जे आइन खे तव्हांखे मञिणो पवंदो, उन खां बाद में ॿियूं शराइत ऐं उन खां बाद में ॿ ॾिसो पाकिस्तान जे आइन खे अलावा हिकिड़ी ॿी इम्पोर्टेंट कि हथियार छॾे पोइ तव्हां ॻाल्हायो। इहे ॿिन्हिनि ॻाल्हियुनि जो आउं नथी सम्झां, बल्कि सभिनि खे ख़बर आहे का ॻाल्हि ॿोल कोन थी सिखियो कि मज़ाकरात थींदा, हलो ठीकु आहे। असां तॾहिं चयोसीं कि हलो मज़ाकरात में अॻिते हली उहा का ॻाल्हि थिए। ऐं जीअं त मूं पहिरीं बि ॻाल्हि थी वरी करे चुकी आहियां, वरी दुहिरायां पई कि असांखे जहिड़ो कटेड़े में बीहारियो वियो, जीअं त असां हुननि जो ॾोह कयो, असीं ॾोहारी हुआसीं, असांखे चोरनि वांगुरु बीहारियो वियो, त शराइत हुननि जे तरफ़ खां थियनि, हू शर्तूं पंहिंजूं ॾियनि, त हीअ एतिरियूं शयूं असां हुकूमत खे मैंडेट ॾिनो, उनखे हलणु के उनखे हलणु ॾिजे, उनखे हिकिड़ो मौक़ो ॾियणु घुरिजे जेको कुझु हू करणु चाहे पई। पाकिस्तान पीपल्स पार्टी जेकॾहिं इहो मौक़िफ़ रखियो त इहो हरगिज़ मतिलबु कोन्हे कि असां दहशतगर्दी खे एतिरो मौक़ो ॾींदासीं कि मज़ाक। हा, ॿी ॻाल्हि तव्हांजी वरी रहिजी थी वञे कि इहो बि तव्हां चयो कि हुननि तालिबान जा कुझु ग्रुप जेके ॻाल्हाइणु चाहिनि था हुननि सां ॻाल्हाइजे, जेकॾहिं नथा चाहिनि बिल्कुलु ठीकु आहे। असांजो बि इहो मौक़िफ़ रहियो हो कि जिन खे ॻाल्हाइणो हुजे हिकिड़े पासे थी वञनि ताकी हुन सां ॻाल्हायो वञे। उन में सभिनि थोरी घणी उमेद असांखे इहा उन वक़्तु पैदा थी कि जीअं मज़ाकरात शुरू थिया, को हिकिड़ो थी चुको मीटिंग जेका बि आहे, उन खां पोइ का हिकिड़ी अधु कार्रवाई थी, त उन में उन जेको तालिबान जो उहो ग्रुप जेको असां सां ॻाल्हाइण पियो चाहियो, उन हिकदमि में उन स्टेटमेंट जारी कई कि असांजे तरफ़ खां इहा कार्रवाई कोन थी आहे। त उन में हिकिड़ी उमेद थी कि हा संजीदा आहिनि, जेको बि ग्रुप आहे, जेतिरा बि ग्रुप आहिनि जेके ॻाल्हाइण पिया चाहिनि हुन सां ॻाल्हाए सघे थो। पर साॻे वक़्त में जेको पुलिस जी जेको फोर्स थिए, हा, उन में जेके हिननि खे मारिया, हुन में हुननि इन शइ खे कन्फेस कयो कि हा मज़ाकरात बि जारी रहंदा पर असीं पुलिस फोर्स खां बदिलो बि वठंदा रहंदासीं। छा आहे इहो? असां इन खां बाद में का गुंजाइश नथी रहे। तव्हां ॾिसो हुननि खे शइ मिली वई हुननि जमायतुनि खां कि तव्हां जदोजहद पिया करियो, तव्हां पंहिंजे हुकूक जी जदोजहद पिया करियो। जेकॾहिं हींअर जमायत इस्लामी या तहरीक इंसाफ जेको उहे जमातूं अॼु बि बज़िद आहिनि त तालिबान दहशतगर्दी कनि था उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे, जेके ॻाल्हियूं करणु चाहिनि था उन्हनि सां ॻाल्हियूं कई वञे। इमरान ख़ान साहिब जो इहो बयानु अॼु बि साम्हूं आयो आहे। भई इमरान उहा ई त ॻाल्हि आहे न। हाणे यादि इहो आहे कि हुननि जा नुमाइंदा कोन्हनि, पर आउं हुननि जे मौक़िफ़ ते ॻाल्हायां बिला धड़क। पहिरीं ॻाल्हि इहा आहे कि जेकॾहिं जिन जमायतुनि जिन ग्रुप्स असां खां ॻाल्हाइणु चाहियो पिए, जिन्हनि हामी भरी, उन खां बाद में पुलिस फोर्स ते हमले खां पोइ हुननि जो हिकिड़ो बिल्कुलु क्लियर कट अची वियो ओपिनियन कि असां मुज़ाकरात कंदासीं पर उन खां पोइ पुलिस फोर्स खां बदिलो वठंदा रहंदासीं। उन में ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि वाज़े थी वई कि हू किथे बि पाण खे डिफॉल्टर सम्झनि ई कोन पिया कि हुननि कुझु ग़लति कयो आहे। हुननि जो पॉइंट ऑफ व्यू इहो आहे
कि हू हक़ बि जानिब आहिनि त हू असांजे मासूम माण्हुनि खे मारिन, हू असांजी मस्जिदुनि ते हमला कनि, इमाम बारगाहुनि ते हमला कनि, चर्च, हर मकतब फ़िक्र ते हू हर मकतब फ़िक्र जो माण्हू हुननि जे टारगेट ते आहे। उन खां बाद में पुलिस फोर्स, पाक आर्मी, रेंजर्स, उन्हनि खे बि उन्हनि निशान उन करे ठाहियो आहे कि छो त हू हुननि जा दहशतगर्द पकड़ीनि था या हुननि खे लाज़मी आहे हिकिड़ो इनकाउंटर ते माण्हू कंदो जे करे तव्हां मारींदो। अच्छा, त हाणे हुननि ग्रुप्स जो तव्हां पॉइंट ऑफ व्यू तव्हां सम्झो न, इमरान ख़ान असांखे उन्हनि इन ॻाल्हि जो बि जवाबु ॾे कि हिन जो छा वाज़िब पैगाम आहे हुन जो कि तव्हांखे असां मारींदा रहूं, पर उन जे जवाब में तव्हांजी न पुलिस असां ते हथु खणे, न पाक आर्मी असां ते को अटैक करे, न ही रेंजर्स उनजो जवाबु ॾे। त हाणे इन शइ खे इमरान ख़ान या जमात इस्लामी किथे था एडजस्ट कनि? अच्छा, दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ जेके टारगेटेड कार्रवायूं थियनि पियूं जंहिंमें दहशतगर्दनि जे मरण जा बि इतला रिपोर्ट थियनि था, तव्हां सम्झो था त हाणे हिकिड़ी अणॼाणायल मुदे ताईं कार्रवाई शुरू कई वई आहे, इहो तय थी चुको आहे? ॾिसो अदी, जेकॾहिं न कार्रवाई त ॾिसो कई वई आहे, बिल्कुलु कई वई आहे। उन में असांखे इहो बि उन्हनि खे मैसेज ॾियणो आहे कि हू किथे असांजी पुरअमन तरीक़े सां हिन मामले खे हल करण खे का असांजी कमज़ोरी न सम्झनि, ऐं जॾहिं त असांजी फ़ौज में किथे का कमी कोन्हे ऐं हुननि वाज़े पैगाम बि ॾिनो आहे। पर ॻाल्हि इहा आहे कि असां माज़ी में इलाही मार्शल लॉज़ जेके आहिनि इहे असां ॾिसी चुका आहियूं, भुगते चुका आहियूं। त हिन दफ़े इहो बि आहे कि अहिड़े क़िस्म कंहिं बि क़िस्म जी सिचुएशन खां बचण जे लाइ फ़ौज जेको आहे इहा कोशिशि करे रही आहे कि जे हुकूमत सां गॾु सिविलियन इदारनि सां गॾिजी का बि कार्रवाई कई वञे। बल्कि पर ही कार्रवाई करण जो मतिलबु इहो आहे कि असां उनखे पैगाम था ॾियणु चाहिनि, कमज़ोर न सम्झनि असांखे, असां ताक़त रखूं था, पर उन जे बावजूदि बि असीं अमन खे हिकिड़ो मौक़ो ॾियणु पिया चाहियूं, बल्कि ॾियणु चाहियोसीं पिए। हाणे खां पोइ मुंहिंजे ख़्याल में अॼु खां पोइ जॾहिं त हाणे असीं इन दुराए ते अची पहुता आहियूं त मुंहिंजे ख़्याल में, बल्कि असां त पहिरीं चवंदा हुआसीं मज़ाकरात ऐं तालिबान बिल्कुलु ॿ अलॻि अलॻि शयूं आहिनि। पर जिथे इलाही सारियूं जमातुनि जो ख़्यालु हूंदो त असांखे बि हुन सां गॾु हलणु घुरिजे, पर असीं केसिताईं असीं एतिरियूं क़ुर्बानियूं ॾियूं। अच्छा ख़ैर, मिसाल तोड़े जो मुज़ाकरात खे वक़्त जो ज़ियान बि कोठियो पियो वियो, पर ॿिन्ही तरफ़नि हुकूमती कमेटियूं बि जुड़ियूं ऐं तालिबान पारां बि कमेटी मुक़ररु कई वई। पर हिन वक़्तु तव्हां सम्झो था उन्हनि कमेटियुनि जो रोल छा आहे, छा उहे फंक्शनल आहिनि? ॾिसो थी, फंक्शनल उन सूरत में थिए न जॾहिं को कंहिं हिकिड़ी मीटिंग जो को मिसबत को असांखे जवाबु मिले हा, को रिस्पॉन्स मिले हा। जेकॾहिं तव्हां असांजा एहलकार जेके आहिनि, रेंजर्स आहे, पाक आर्मी आहे, पुलिस फोर्स आहे, जेकॾहिं मुस्तक़िल हुननि ते अटैक्स थियनि पिया, उनखे मारियो पियो वञे, त हुकूमत जी कमेटी जो बिल्कुलु इहो दुरुस्त फ़ैसिलो हो त कहिड़ी बेस ते हुन सां ॻाल्हाए। ऐं उन खां बाद में उन खां पोइ हा हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि असां मिस पिया करियूं हिते, त हुनजो वाज़े मौक़िफ़ इहो बि आयो कि हुकूमत मज़ाकरात जे नाले ते असांखां पंहिंजी आइन खे, पंहिंजी रिट खे मञराइण थी चाहे। छा मतिलबु थियो इहो? तव्हां हिन मां वाज़े सम्झो कि हू छा था चाहिनि। हू असांजे आइन खे कोन पिया मञनि, हू असांजी रिट क़ाइमु करणु कोन ॾींदा। असां जेकॾहिं माज़ी में सवात में ऑपरेशन कयो हो त असां पंहिंजी रिट उते मञराई हुई, असां पंहिंजा झंडा लॻाया हुआ, 17 मां 15 इलाइक़ा असां ख़ाली कराया हुआ, त उन में किथे न किथे कामयाबी बि थी। असांजा उत्तर वज़ीरस्तान ते बि असां अटैक करियूं आहे, असां उते बि ऑपरेशन करियूं आहे, पर उहो कुझु लाज़मी हिकिड़ो फ़ौज ऐं हुननि जो को थी चुकी हुई कि भई असांखे को ॾियणो हो उन्हनि खे स्पेस के। बहरहाल चवण जो मतिलबु इहो, जेकॾहिं हू तव्हांजी रिट क़ाइमु करण खे हिकिड़ो मज़ाक़खेज़ अंदाज़ में था स्टेटमेंट ॾियनि, पहिरीं ॻाल्हि आहे कि असांजे लाइ सोचण जो मक़ामु आहे, बल्कि हाणे हींअर अमली तौर ते क़दम खणण जो मक़ामु आहे। त जेकॾहिं उहो असांजी रिट खे क़ाइमु करणु, ऐं ॿियो ॿी ॻाल्हि इहा आहे कि तव्हां ॾिसो न, ऐं वरी तव्हांखे बार बार इहो चवंदसि कि असां, मुंहिंजे ख़्याल में हिनखे में को वधीक सोचण जी ज़रूरत बि कोन्हे। बिल्कुलु हिकिड़ो वाज़े आहे कि असांखे, असांजी हुकूमत खे जेकॾहिं को कंफ्यूज़ कयो आहे या हिन मामले खे जेको कंफ्यूज़ कयो पियो वञे, उहो हिननि चंद जमायतुनि कयो आहे, जिन्हनि जेके हिननि जा हामी आहिनि। उन में सर फ़हरिस्त तहरीक इंसाफ़ आहे, जमायत इस्लामी आहे। पर तव्हां ॾिसो कि टाइम, तव्हां चयो कि जेकॾहिं फज़ूल आहे मज़ाकरात या हिननि खे टाइम ॾियणु, पर टाइम ॾिनो पियो वञे त सिर्फ़ु इन वजह सां कि असांजे मुल्क खे मज़हबी जमायतुनि मज़हब जे नाले ते हमेशह खां ब्लैकमेल कयो आहे। उन्हनि हमेशह हाइपोथेसिस क्रिएट कयो आहे, डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट नफ़रत या नफ़रत जा पैगाम ऐं वक़्त जे हिसाब सां पंहिंजो पैंतरो बदिलणु,
कि कॾहिं तो पाकिस्तान जा क़याम जा हामी कोन हूंदा आहिनि, पर जेकॾहिं पाकिस्तान जो क़याम थिए थो त सभिनी खां वॾा ठेकेदार बि इहे था थियनि, पोइ उन्हनि ते पंहिंजी मर्ज़ी मसलत करणु ऐं अहिड़े क़िस्म जो जेको हालात क्रिएट करणु कि असांखे हिन ॾुखे वक़्त में जिते हिकिड़े सख़्तु फ़ैसिले जी ज़रूरत आहे, उते बि अॼु ताईं हू इन ॻाल्हि ते डटियल आहिनि कि न हू हुकूक जी जिदोजहद पिया कनि, चाहे हू असांखे मारींदा रहनि, चाहे हू असांखे वाज़े पैगाम ॾियनि तव्हां असांजे आइन खे नथा वञो, चाहे असांखे हू पंहिंजी रिट क़ाइमु करणु न ॾियनि ऐं हथियार हुननि जे हथ में भले हुजनि, पर असां हुकूमती जीअं तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि वरी मौलाना समीउल्लाह जो बि इहो आयो कि हुकूमत जेको आहे रिटन में लिखी ॾे कि हाणे का कार्रवाई कोन थींदी। मौलाना समीउल हक़ तालिबान खे छो कोन थो चवे? अच्छा, बिलोर साहब जो बयान बि अॼु रिपोर्ट थियो आहे अख़बार में त जेकॾहिं इन तरह जूं कार्रवायूं कयूं वयूं त KPK में वधीक नुक़सान थी थो सघे। बहितर आहे त ॻाल्हियूं कयूं वञनि। जेकॾहिं तालिबान कमेटी पारां इहो बयानु ॾिनो थो वञे त कार्रवायुनि बावजूदि हू ॻाल्हियुनि लाइ तयारु आहिनि, त जेकॾहिं कार्रवायूं तालिबान पारां कयूं थी वञनि त छा हुकूमत खे इहो हक़ हासिल न आहे त उहा बि जवाबी कार्रवाई करे? इन ते मां तव्हां खां ब्रेक खां पोइ जवाबु वठंदुमि। नाज़रीन, वक़्तु आहे ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। अच्छा खनूर साहब, ब्रेक ते वञण खां अॻु में इहा पाण ॻाल्हि पे कईसीं त जेकॾहिं तालिबान पारां कार्रवायूं कयूं थी वञनि त जेकॾहिं हुकूमत पारां जवाबी कार्रवाई कई थी वञे त इनखे तव्हां कीअं थी ॾिसो? ॾिसो वधी हुकूमत जे तरफ़ खां जवाबी कार्रवाई छो न थिए? असांजा अलाए केतिरा मासूम बेगुनाह माण्हू त असां मारे चुकासीं, पर जेके असांजे लाइ विढ़नि पिया, असांजी हिफ़ाज़त जे लाइ पिया विढ़नि, पुलिस फोर्स आहे, रेंजर्स आहे, पाक आर्मी आहे, उन जा अलाए केतिरा जवान असां शहीद कराए चुका आहियूं। ऐं हिन वक़्तु पाक फ़ौज में तालिबान जे ख़िलाफ़ु तमामु ई ग़म ऐं गुस्से जी हिकिड़ी लहर आहे हिकिड़ी, ठीकु आहे। उन जे बावजूदि तव्हां ॾिसो कि मौलाना समीउल हक़, जीअं त मूं तव्हांखे ब्रेक खां पहिरीं बि इहो ॿुधायो कि चइनि कि हुकूमत खे रिटन में तहरीर ॾियणु घुरिजे आहे कि हुन जे तरफ़ां का कार्रवाई न थींदी। तव्हां हिन जी सोच तव्हां ॾिसो कि हिननि खे असीं छा चऊं, छा असांखे हिननि खे खुलम खुला इन्हनि तालिबान खां वधीक थी हिननि खे असांखे मुल्क दुश्मन चवणु घुरिजे? हीअं तारीख़ पई लिखिजे। तारीख़ में असांखे ही छा लिखंदी तारीख़ कि असां वटि जेके मज़हब जे नाले ते जेके जमायतूं आहिनि, जेके माण्हुनि खे इहो धोखा ॾींदियूं अचनि कि तमामु बसि इस्लाम ऐं ही, त हिकिड़ो त हुन वटि को जवाज़ कोन्हे। सभिनि खां पहिरीं त मुंहिंजो हिननि वटि खे इहो सुवालु रहियो कि तालिबान जी कार्रवाइयुनि खे तव्हां कंडेम नथा करियो ऐं हू ॿिए तरफ़ तव्हां असांजे आख़िरी नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुनत ते हलो था ऐं चओ था त असीं तमामु वॾा हुनजा मञींदा रहियो। पोइ असांखे इहो ॿुधायो वञे कि कहिड़ी बेस ते तव्हां तालिबान खे एतिरो स्पेस ॾिनो आहे नबी पाक जी कंहिं बि जंग खे, जंग ओहद हुजे, बल्कि इनखे ग़ज़वा चवंदासीं, छो त जंहिं बि जंग में पाण करे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिसो वरितो न ग़ज़वा, त ग़ज़वा खंदक चवंदासीं, ग़ज़वा ओहद चवंदासीं, उनैन चवंदासीं, जेके बि आहिनि सभु दिफ़ाई हुयूं। हालांकि काफ़िर सां जंग हुई पर दिफ़ाई हुयूं। ऐं अहिड़ा अलाए केतिरा मिसाल फतह मक्का ताईं बि एतिरो थिए थो त वरी हुननि ख़ुदि कार्रवाई न कई, पर फतह मक्का जे मौक़े ते मुसलमान जे काफ़िलनि खे लुटियो वियो ऐं मारियो वियो। सिर्फ़ु हिकिड़ो माण्हू खे बचायो, उन्हनि खे मोकिलियो वियो कि मोहम्मद खे वञी चयो त असां हीउ कयो आहे। तॾहिं बि तव्हां ॾिसो दिफ़ाई पोज़ीशन में हूंदासीं। तालिबान खे तव्हां सपोर्ट था करियो त पोइ तव्हां नओज़ बिला हुननि खे नफ़ी पिया करियो। त मज़हबी जमातुनि खां असां सवाल था पुछूं कि कहिड़ी बुनियाद ते हिन खे जाइज़ ऐं हुकूक जी जिदोजहद था चवनि ऐं कहिड़ा हुकूक आहिनि जेके हिते वेही मुल्की ग़ैर मुल्की दुश्मन जेके आहिनि उन जी एजेंडा ते हू कमु पिया कनि, असांखे मारीनि पिया, असांजे ॿारनि खे पिया मारीनि ऐं उन खां पोइ बि जेकॾहिं इस्लाम जो नालो शरीयत जे नाले ते पिया मारीनि त उहो कॾहिं बि हिननि कंहिं जुआ खाने ते को अटैक कोन कयो आहे, कॾहिं बि कंहिं शराब खाने ते अटैक कोन कयो, कंहिं सिनेमा ते कोन कयो, त स्कूलनि ते कया आहिनि, मस्जिदनि ते कया आहिनि, मासूम ॿारनि ते कया आहिनि, फ़ौजियुनि ते कया आहिनि। कंहिं बि शइ जी जवाबु ॾियण जी पोज़ीशन में ई कोन्हनि। त जेकॾहिं तव्हां सम्झो था त असां हिननि खे मारींदा वञूं
पोइ आख़िर मौलाना समीउल्लाह ॿुधाइनि समीउल हक़ ॿुधाइनि की उहो केतिरा माण्हू आख़िर का लिमिट असांखे ॿुधाइनि की असां एतिरा हज़ार एतिरा लख असां पंहिंजा माण्हू मारायूं या असां पंहिंजा फ़ौजी मारायूं उन खां बाद में को त अहिड़ी हद अचे न जिथे असां ऑपरेशन जो फ़ैसिलो करियूं। ऐं तव्हां ॾिसो माज़ी में बि इहो थींदो रहियो आहे, जेके तव्हां तामिल जेके बाग़ी आहिनि उन्हनि खे ऑपरेशन करे ई सरेंडर करायो वियो। बल्कि आउं त हिन हक़ में ई कोन आहियां, आउं त मज़ाकरात उन सूरत में मज़ाकरात जी ॻाल्हि था कनि, पढ़ियल लिखियल आहिनि, तारीख़ में इलाही मज़ाकरात था चवनि था टेबल टॉक्स ते वॾी वॾी जंगूं, बिल्कुलु उन खां का इनकार नथी करे सघां। अॼु बि जेकॾहिं असांखे जंग अज़ीम जो जेको जेकॾहिं असांखे फेस करिणो पए त आउं सम्झां थी जेकॾहिं हिकिड़ी सुठी डिप्लोमेसी कजे त असीं टेबल टॉक करे असां उनखे टारे सघूं था, पर उहो दुश्मन ॿाहिरि जो आहे। ही क्वाइट डिफरेंट सिचुएशन आहे, हिन में रियासत जे अंदरि रियासत पई ठहे ऐं उन में किथे जवाज़ नथो मिले। इहे बाग़ी हूंदा आहिनि या का जिदोजहद कोन्हे, हिननि सां मज़ाकरात करणु असांजी वॾी दिलि आहे। असां इहो पिया सोचूं की हलो ठीकु आहे सभिनी हक़ में आहिनि, पर हिननि जो उथंदे ई बग़ावत खे मौक़ो कोन ॾिबो आहे। जॾहिं अॻिले जे हथनि में हथियार हुजनि, तव्हां सिधा सवा आहे, इलेक्शन तरीक़ो आहे, जमहूरियत हिते आहे, अचो तव्हां पार्लियामेंट ते वियो, तव्हां इलेक्शन खटे अचो, तव्हां पॉइंट ऑफ व्यू ते मंझरायो, पर पॉइंट ऑफ व्यू छा आहे उहो बि तव्हां असांखे त तव्हांजी त वज़ाहत ई कोन थी थिए। कॾहिं तव्हां शरय जी ॻाल्हि था कयो ऐं कॾहिं तव्हां इहो था चओ की तव्हांजो आइन कोन मञींदासीं, आइन हिन जे ख़िलाफ़। इहा त इलाही वॾी डिबेट आहे। अच्छा, विढ़ाकनि सां जॾहिं बि जिते बि ॻाल्हियूं थियूं आहिनि त अॻु में सीज़ फायर थियो आहे, पोइ ॻाल्हियूं थियूं आहिनि। ही कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि जंहिंमें अॻु में ॻाल्हियूं थियूं कयूं वञनि, सीज़ फायर जी ॻाल्हि ई नथी थिए? इहा ई शइ पाकिस्तान पीपल्स पार्टी चमदी आई आहे, बल्कि असां पंहिंजो वाज़े मौक़िफ़ रखियो हुयो, बिल्कुलु क्लियर असां ॿुधायो। बल्कि जॾहिं मज़ाकरात जो फ़ैसिलो कयो त असांजे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जेको आहे इहो चयो कि मज़ाकरात करियो, ठीकु आहे, असीं तव्हां सां गॾु आहियूं, मैंडेट ॾिनो, पर हुन जे लाइ को त शर्त हुजे, ऐं हुन जे लाइ शर्त बि इहा हुजे कि तव्हां हथियार छॾींदो त असां मज़ाकरात कंदासीं। पर उन खां बाद में तव्हां ॾिसो त मूं उहा ई ॻाल्हि वरी रिपीट बि करणी पवे त असांखे कटेड़े में आंदो वियो। कटेड़े में इन करे चवंदसि त असांजे तरफ़ खां नुक़सानु असांजो थियो आहे, 50,000 खां वधीक असां माण्हू माराए चुका आहियूं, अलाए केतिरी फोर्स असां शहीद कराए चुका आहियूं, पर उन खां बाद में बि असांजे तरफ़ खां उन्हनि खे कुझु बि अहिड़ी का शर्त कोन पेश कई वई त बाबा तव्हां घटि में घटि आइन खे मञींदो या हथियार छॾींदो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो इहो वाज़े मौक़िफ़ हो, तव्हांखे घटि में घटि इहो ॾियणु घुरिजे। हुन खां बाद में टाइम फ्रेम ज़रूरु हुजे कि हेतिरे वक़्त में, पर टाइम फ्रेम जी त मुंहिंजे ख़्याल में सभिनि ज़रूरत ई कोन पेश आई। उहो हुननि एतिरे एसि ताईं बर्दाश्त कयो ऐं मूंखे त लॻे पियो कि इहो बि हिननि टाइम इन करे वरितो कि इहो पंहिंजी जेका बि ग्रुप्स आहिनि खे रीऑर्गनाइज़ करे वठनि ऐं वरी बि हू ताक़त में आणे छॾनि, छो त हुननि को टाइम ई कोन ॾिनो न मज़ाकरात खे। हुननि एसि ताईं कयो जेसि ताईं पहिरीं ॿिनि कार्रवाइनि जो त हुननि चयो ठीकु आहे असांजो को तालुक कोन्हे। हिकदमि हुननि खे किथां वरी उहा ताक़त मिली वई कि हुन पुलिस फोर्स ते हमिलो बि कयो आहे, हुनखे शहीद बि कयो आहे, खां पोइ कन्फेस बि कयो आहे। अच्छा, त असां त चाहियूं था कि बिल्कुलु जेको हीअ असांजे दुश्मन मुल्कनि जी एजेंडा ते विढ़नि पिया, ऐं सभिनी खां वॾी ॻाल्हि आहे कि असांखे तमामु घणो ॾुख, ज़ाहिर असांजी मासूम जानूं ज़ाया थियूं आहिनि, पर तमामु घणो असांखे ग़म ऐं गुस्सो जेको ॾुख आहे उहो असांखे पंहिंजी फोर्स जे लाइ, असां पंहिंजे पाक आर्मी जा अलाए केतिरा पाक आर्मी रेंजर्स ऐं पुलिस फोर्स जा असीं केतिरा नौजवान जेके आहिनि असां अहलकार शहीद कराए चुका आहियूं। उहे बि त कंहिंजा पुट आहिनि, उहे बि त उन्हनि जूं लाशूं जेके आहिनि कंहिं घरनि में थियूं वञनि त छा उहे काउंट नथियूं थियनि? ऐं हू असांजे लाइ पिया विढ़नि, असांजे कॉज़ जे लाइ पिया विढ़नि। असीं मौलाना समीउल हक़ असांखे ॿुधाए त सही त असां केतिरा असां पंहिंजा इहे फ़ौजी असां शहीद करायूं। उन खां बाद में मौलाना समीउल हक़ ऐं इन जहिड़ा ॿिया जेके करता धरता आहिनि, उहो तहरीक इंसाफ़ समेत ऐं जमायत इस्लामी जा केतिरा जेके आहिनि उहे वॾा जेके आहिनि पाण खे सोकॉल सम्झनि था त असां ठेको खयो आहे, पोइ असांखे उहो इजाज़त ॾींदा कि हा भई अब आप जो है वो ऑपरेशन करो। त बहरहाल असां हिननि खे बि मुल्क दुश्मनी में सम्झंदासीं ऐं ही केतिरो बि चवनि। ऐं हा ॿी ॻाल्हि आहे कि जॾहिं असां घणो सोढ़ो हिननि खे करियूं था त हा हम बि दहशतगर्दी जी ॻाल्हि न करियो, दहशतगर्द खे दहशतगर्द चओ। दहशतगर्दी जो त ऑब्वियसली हर को ख़िलाफ़ हूंदो, को हिते ज़ी होश जेको माण्हू आहे उहो कॾहिं बि कोन चवंदो कि दहशतगर्दी त इहो को वॾो कारनामो कोन्हे। हिननि खे हिकिड़ो वाज़े मौक़िफ़ हुजणु घुरिजे। बहरहाल असांजो पॉइंट ऑफ व्यू इहो आहे कि असां विढ़ण जे लाइ तयारु आहियूं, असीं विढ़ंदासीं। असां मज़ीद पंहिंजा न फ़ौजी असां क़ुर्बान था करे सघूं ऐं न ई असां का पुलिस फोर्स जेके असांजे काज़ जे लाइ असांजी हिफ़ाज़त लाइ विढ़नि, असीं उनखे शहीद कराईंदा वञूं। अच्छा, ख़ैर ॾिसां मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा मुख़्तलिफ़ बयान आहिनि, पर सुवाल इहो थो पैदा थिए त आख़िर अमुन क़ाइमु कीअं थींदो मुल्क में? अवाम इहो ई थो पुछे त आख़िर अहिड़ो को बि रस्तो इख़्तियार कयो जंहिंसां अमुन क़ाइमु थिए।
ॾिसो सभिनि बेशक अमन खे मौक़ो ॾियणु घुरिजे ऐं मज़ाकरातुनि जो हल हूंदो आहे, पर जेका असां हेॾी वॾी डिबेट करे आया आहियूं, बल्कि हिकिड़ी डिबेट कोन थी आहे, हिन ते इलाही डिबेट थी चुकियूं आहिनि, त मज़ाकरात जे दौरान जेकॾहिं इन में ठाकुर अचे हा त कुझु उमेद बि हुजे हा। जेकॾहिं अमन खे जेको असां मौक़ो ते ॾिनो, मज़ाकरात हिकिड़ो ऑप्शन हो, उन में बि जेकॾहिं खून रेज़ी हले पई ऐं उहो ई हुननि जो तरीक़ाकार रहियो आहे, त छो न असीं विढ़ी ऐं पोइ पंहिंजूं जानूं ॾियूं। त असांजो ख़्यालु इहो आहे की अमन आणण जे लाइ असांखे कुर्बानियूं त हूअं ई ॾियूं पिया, पर मज़ीद बि असांखे कुर्बानियूं ॾेई बि असांखे हाणे सख़्तु फ़ैसिलो ऐं सख़्तु क़दम खणणो पवंदो। ऐं असां इन ई करे हाउस जे फ्लोर ते बि इहा ॻाल्हि उथारी आहे की हाणे हुकूमत खे हिकु तरफ़ ऐं हिकिड़ो सख़्तु फ़ैसिलो करिणो पवंदो, बल्कि हाणे उन में इहो आहे की ज़रूरु रिएक्शन्स बि थींदा, पर असां अवाम खे एतमाद में वठंदासीं, बल्कि अवाम खे बि इन ॻाल्हि जी अवेयरनेस आहे कि हू बि त महफ़ूज़ कोन्हनि, हू बि त जानूं वञनि पियूं, हू बि त रत जी रांदि जेका उहा खेॾी पई वञे, त छो न असीं विड़ी ऐं पोइ हिकिड़े पासे थियूं ऐं हिकिड़ी अमन जी कोशिशि जेका आहे इहा थी सघे थी, असां हिननि खे सबक़ु ॾेई सघूं था। असांजी फ़ौज में ते एतमाद करणु घुरिजे। असांजी फ़ौज जेका आहे सिर्फ़ु इहो आहे की सिविलियन जे सां ताउन सां गॾु हलणु थी चाहे, ताकी वरी को अहिड़ो मार्शल जो को मिसाल मुल्क में वरी न मिले अचे की असां वापसि खां कंहिं हिकिड़े उन वक़्त में वापसि हली वञूं जंहिंखां असीं मुश्किल आहे उन्हनि मां मार्शल वारे मुश्किल दौर मां असां गुज़री चुका आहियूं। हाणे ॻाल्हि इहा आहे चवण जी कि अमन जेको आहे ख़्वाबु कोन्हे, मुश्किल ज़रूरु आहे पर ख़्वाबु कोन्हे। ऐं इहा हिकिड़ी जेका कोशिशि आहे कि आईंदा जेके बि बाग़ी थींदा, जेके बि ग्रुप्स बग़ावत कंदा, उन्हनि जे लाइ बि हिकिड़ो वॾो मिसाल ऐं वॾो सबक़ु हूंदो कि रियासत जे अंदरि जेकॾहिं रियासत ठाहिण जी कोशिशि कई वञे, या रियासत में रहंदड़ माण्हुनि खां इहो चई बदिलो वरितो वञे कि हुननि सां ज़्यादती थी आहे। छो त मुल्क में, दुनिया में कंहिं बि मुल्क में इहो किथे बि मिसाल नथो मिले कि जेकॾहिं कंहिं हिकिड़े ग्रुप खे कंहिंखां तकलीफ़ आहे त उहो उनजो बदिलो उतां रहंदड़ जेको आहे आम माण्हू ऐं आम मासूम माण्हू, जंहिंमें ॿार बचनि, जंहिंमें मायूं बचनि ऐं जंहिंमें मस्जिदूं इमाम बारगाहूं अचनि, उन्हनि खां वठे इहा किथे बि न गुंजाइश आहे, न जवाज़ आहे, न आइन में जी का गुंजाइश आहे, ना ही रियासत इन जी का इजाज़त ॾिए थी। अच्छा ख़ैर सां आख़िरी सवाल मां तव्हांखे पुछंदमि त मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा जेके मुतज़ाद बयान आहिनि, पर हाणे जीअं तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त घणो थी चुको, तव्हां सम्झो था त फुल एंड फाइनली सभिनी पार्टियुनि खे ऑन बोर्ड वरितो वञे त भई हाणे फाइनल असांखे फ़ैसिलो करिणो आहे ऐं असां सभिनी उन ते गॾिजी बीहणो बि आहे उन फ़ैसिले ते? बिल्कुलु अॼु हाउस ते इहा शइ डिस्कस करण जो मतिलबु इहो हो कि असां हाउस उहो फ्लोर आहे जंहिंमें असां जेका गुज़ारिशात हूंदियूं आहिनि या जेको पॉइंट ऑफ व्यू हूंदो आहे, असां पंहिंजी क़ौम जे बिहाफ ते, असां पंहिंजी पार्टी जे बिहाफ ते असां अॻिते पहुचाए सघंदा आहियूं कि असां हीअ चाहियूं था। त अॼु बिल्कुलु वाज़े मौक़फ़ आहे। हू बि इन मामले में इहो ज़रूरु चवंदसि कि पाकिस्तान पीपल्स पार्टी सां गॾु मुतहिदा जो बि हमेशह सां इहो वाज़े मौक़फ़ रहियो। ऐं हाणे असांजो हाउस जे फ्लोर ते इहो पैगाम ॾियण जो मतिलबु इहो आहे कि असां ॿियनि जमायतुनि खां बि इहो चाहियूं पिया ऐं असांजो हुकूमत खे इहो वाज़े पैगाम आहे त असां हीअ चाहियूं था। हाणे असांखे सख़्तु क़दम खणणो पवंदो, सख़्तु फ़ैसिलो करिणो पवंदो, ताकी आईंदा कॾहिं बि को ग्रुप जेको आहे उहो बग़ावत जे लाइ सोचे बि न कि असांखे रियासत में रही। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे कि मस्जिदुनि ते हमला, इमाम बारगाहुनि ते हमला, चर्च ते हमला, मज़हबी जेके आहिनि, हिननि मज़हबी जमातुनि खे थोरो सो इहो सोचणु घुरिजे कि इस्लामी रियासत, इस्लामी शरीयत ऐं हिन जूं ॻाल्हियूं करण जूं ॻाल्हियूं था कनि, त इस्लामी रियासत जो मतिलबु छा आहे कि हर मकतब फ़िक्र, हर मज़हब जे माण्हू खे पंहिंजी जान ऐं माल जी हुते हिफ़ाज़त कई वञे, उनजे आज़ादी हुजे पंहिंजे पॉइंट ऑफ व्यू जे लाइ, पंहिंजी इबादत गाहनि में वञण जे लाइ। त सभिनी खां पहिरीं त तव्हां इन ॻाल्हि जी इते था नफ़ी करे छॾियो जॾहिं तव्हां ॿियनि जी इमाम बारगाहुनि, चर्च ते था हमला करियो, मस्जिदुनि ते था हमला करियो, त इन खां बाद में सभिनी इहो आहे कि हाणे असांखे, असांजी क़ौम खे इहा अवेयरनेस ॾियणु घुरिजे। बल्कि हाणे आउं सम्झां थी कि ख़ुदि बि अवेयर आहिनि कि मज़हब जे नाले ते हमेशह नफ़रत पखेड़ी वई आहे। असांखे पाकिस्तान खे पूरी दुनिया में दहशतगर्द करे कंहिंजी एजेंडा ते कमु कयो वियो आहे। इहो सवाल असीं बि उथारींदासीं, असांजी क़ौम खे बि उथारणु घुरिजे। असांजा आङुर न उथे थी कि न सिर्फ़ु असांखे दहशतगर्द करे पेश कयो उन्हनि मज़हबी जमायतुनि, बल्कि
पाकिस्तान खे हिकिड़ो अपाज मुल्क ठाहिण जी कोशिशि कई वई। तव्हां ॾिसो कि इन दहशतगर्दी खां अलावा पोलियो मुहिम ते जेको हमला, हिननि जो इहो पॉइंट ऑफ व्यू हो कि जेके हमलनि खां बची वञनि, जेके असांजे मारण खां बची वञनि, त उन्हनि खे असां इहे पोलियो मुहिम ते जेके हमला करे इन मुहिम खे रोके ऐं असां हिते अपाहज हिकिड़ी नसल पैदा करियूं। हिकिड़ी तमामु वॾी साज़िश आहे। उन में जेको बि हिननि जो हामी आहे, जेको बि हिननि सां गॾु आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट उहो मुल्क जो दुश्मन आहे। असां उन्हनि खे पंहिंजो दुश्मन सम्झंदासीं। बड़ी महिरबानी अवां जी। और प्रोग्राम में आहियूं नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि प्रोग्राम जे वक़्त ते ख़तम थो थिए। पंहिंजी मेज़बान सभिनी मेमन खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिगुरु।